सावरी सुरतिया मोहनी मुरतिया काला निकला डेरा मीठी मोतिया सावरी सुरतिया मोहनी मुरतिया काला निकला डेरा मीठी मोतिया मुस्की पे सैया के लुभा गईनी मुस्की पे राजा के लुभा गईनी कि जैसन सोचले रही हो वैसन सखी रे सोचले रही हो वैसन सखी रे सावरी सुरतिया मोहनी मुरतिया काला निकला गे मीठी मीठी बतिया मुस्की पे सैया के लुभा गईनी मुस्की पे सैया के लुभा गईनी कि जैसन सोचले रही हो वैसन सखी रे कौन दिल जादू रोज मेरी पिया के रंग में आया बात मौत जी कौन दिल जादू कैसे रोवा सजन जी मेरी पिया के रंग में रंगाया बात मौत जी मेरी पिया के रंग में रंगाया बात मौत निकाली और होई चली जी कि बानियन मोर स्टेशन जी सियाल बनिया गाँव ना भइल बा। अच्छा काम ना भइल बा तो ये घरी डायरेक्ट लड़का होता थे सुने में होता कि डाउनलोड हो जाता कि आप जहाँ कहीं भी जाएं अजय चाचा जी आपका मंगलमय हो बाकी सब केहू के घरे लड़का 9 महीना का होला लेकिन रउआ घरे महीने महीने है 12 महीना में 12 बा जैसन सोचले रही हम बनारस दुबे जी बारात वाली की तरफ से पुरस्कार बा। पंकज भैया आपके तरफ से नहीं मिला मुझे क्या? बलम जी चल गई
के। अब तनी दुल्हा हम है, हमर दुल्हन तू हो। दिन पर दिन इनकर जवानी एकदम बनल जाता है। हाय बैठा किस्सा चली से जोरिया जब जान बैठे कि रही रही दिया जुल्म जवानी